धान खरीदी के मुद्दा म पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल सरकार ऊपर जम के साधिस निशाना। अग्रवाल कहिस, धान भीगे बर सरकार हे दोषी, ये सिरिफ लापरवाही नइ हे, अपराध, जेखर सजा देही जनता। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह मुख्य सचिव समेत प्रदेश के 17 जिला के कलेक्टर ल नोटिस जारी कर 6 हफ्ता म मांगिस जवाब। हाईकोर्ट ह सचिव आदिम जाति कल्याण विभाग, सचिव वन अउ पर्यावरण विभाग नई दिल्ली ल भी नोटिस करिस जारी। नवा रायपुर म कर्जा नइ चुकाए म बैंक द्वारा जमीन ऊपर कब्जा के खबर म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह सरकार ऊपर कसे रहिस तीखा तंज। अब मंत्री मोहम्मद अकबर करिस पलटवार, कहिस, नवा रायपुर म कुर्की के नौबत आना पाछू सरकार के गलती के हे नतीजा। बिलासपुर के वेलहल्ला कैफे म मंगलवार रात पुलिस दिहिस दबिश। स्टोर रूम म हुक्का पियत पकड़े गइस छह लड़का अउ दू लड़की। हुक्का बार के मैनेजर के साथ युवक युवती मन ला थाना ले गइस पुलिस। प्रदेश म थमत दिखत हे कोरोना के तीसरा लहर के रफ्तार। नवा केस के तुलना म स्वस्थ होइया लोगन के बाढ़त जावत हे संख्या। बीते 24 घंटा म 5796 मरीज के स्वस्थ होए के बात आइस आघू। उहें, प्रदेश म 5615 नवा कोरोना पॉजिटिव मामला होइस दर्ज। चोरी के वर्दी अउ चोरी के मोटरसाइकिल म बइठ के अपन आप ल पुलिस बता के लोगन से ठगी करइया शातिर ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी वर्दी के रौब दिखा के मोटरसाइकिल म अवइया जवइया लोगन से करत रहिस अवैध वसूली। फर्जी पुलिस ल भेजे गइस जेल। बेमेतरा जिला के हे मामला। गरियाबंद के छुरा म सड़क हादसा म मृत युवक के अंतिम संस्कार के बाद ओखर कोरोना रिपोर्ट आइस पॉजिटिव। युवक के रायपुर म इलाज के दौरान होइस मौत। स्वास्थ्य विभाग म मचिस हड़कंप। बिलासपुर के महादेव अस्पताल म डायबिटीज मरीज के कोरोना संक्रमण के इलाज के दौरान होए मौत अउ फर्जीवाड़ा के मामला ह पकड़िस तूल। स्वास्थ्य विभाग मामला के जांच बर टीम करिस गठित। टीम 7 दिन म जांच पूरा कर विभाग ल सौंपही रिपोर्ट। सारंगढ़ उप जेल म विचाराधीन कैदी फांसी लगा के करिस आत्महत्या। पाछू बछर गैंगरेप के आरोप म लाए गे रहिस जेल। 17 जनवरी के कोविड-19 पॉजिटिव पाए जाए म जेल के सेल नंबर 3 म रखे गे रहिस क्वारंटाइन।